पतिपर्णाय नमः कलशाद्यावाहिदेवताभ्यो नमो नमः सुगन्धद्रव्यं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि धूपं आग्रापयामि वनस्पतिसमुत्पन्नो गन्धाढ्यो गन्धो उत्तमः याग्नेय सर्वधूपानां धूपोऽयं प्रदगृह्यता धूपम् आग्रापयामि अपां पतिवर्णाय नमः कलशाद्यावाहिदेवताभ्यो नमो नमः दीपं दर्शयामि अग्निज्योतिर्ज्योतिर्गृहे स्वाहा स्वज्यो वर्चो ज्योतिर्वचः स्वाहा अग्निर्वर्चो ज्योतिर्वचः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा दीपं दर्शयामि अपां पतिवर्णाय नमः कलशाद्यावाहिदेवताभ्यो नमो नमः हस्तवृक्षालनं नैवेद्यं कृतः ॐ मानाभ्यासिदन्तर्घ्योषे स्मर्द्योः शमवत्तताभ्यां भूमृजः सूत्रा तथा लोकान् कल्पयन् नैवेद्यं समर्पयामि अपां पतिवर्णाय नमः कलशाद्यावाहिदेवताभ्यो नमो नमः नैवेद्यान्ते आचमनीयजलं समर्पयामि।